श्री गणेशाय नमः। नमस्कार बंधुगण, जय जगन्नाथ। आज हेउछि महालक्ष्मींकर प्रियवार गुरुवार। आसंतो प्रथमे श्री महालक्ष्मी स्तुति पाठ करिबा, तापरे पद्म पुराण आरंभ करिबा। किछि समय हेउ पछे शुणिबाको निश्चय चेष्टा करिबे। जय जय महालक्ष्मी विष्णुंक घरणी, जय जय महालक्ष्मी संसार पालिनी, जय जय महालक्ष्मी पद्मनिवासिनी, जय जय महालक्ष्मी दुख विनाशिनी, जय जय महालक्ष्मी अति दयावती, तुम्भ पाद पंकजरे रहु मोर मति, किंचित सुदया मते कर महामाई, अति दुखरे पड़िण डाकुअछि मुई, विपद भंजने तोर नाम अटे जेणु, विपदरे पड़ी मुहि डाकुअछि तेणु, न जानई तोर भक्ति अति मूढ़मती, कर जोड़ी करुअछि तोते मोहि स्तुति, तोर नाम अछि जेते के कहि पारिब, ब्रह्मा नारदंकु जाहा अटई दुर्लभ, संक्षेपित हर नाम करुछि गायन, जगत जननी मते हुओ प्रसन्न, प्रथमे तो नाम लक्ष्मी कमला द्वितीये, तृतीय तो नाम पद्मा, चतुर्थे हरि प्रिये, पंचमे दारिद्र्य भंजने तो नाम ख्यात, षष्ठरे विमला अटु तो हि जगन्माता, सप्तमे जगमोहिनी चंचला अष्टमे, नवमे जानकी रमा नाम तो दशमे, ए दश नाम को प्रतिदिन जे स्मरई, दारिद्र्य व्यथा ताहार लेसे न रहई, तो नाम जपिले दरिद्रता हुए दूर, धन संपदरे पूर्ण हुई भंडार, तोर नाम धरी जेहु वाणिज्य करई, बहु अर्थ लाभ तार निश्चय हुई, जगत जननी तु कमला नाम बहु, जेतते भक्ति रे डाके ताहा घरे थाऊ, जाहाकु सुदया करू से हुए धनाढ़, नारी शिरोमणि नाही तोठारू के बड़, किटु ब्रह्म जाए समस्तंकु देउ पड़ी, तो नाम चिंतिले दुख कष्ट जाए छाड़ी, तोर द्रोही मानंकु मा अन्न मिलई, जेते अरजिले पेट केबे न पुरई, तोहर चरित कर्ण देई जे शुणई, किय बा भक्ति भावे मनरे गुणई, ताहार दरिद्रपण
जाए दूर होई सर्वदा प्रसन्न ताकू हेउ महामाई। एणु तो चरणे मागो करुछि विनती दया कर मागो फेड़ ए घोर विपत्ति। किंचितरे नेत्र ढाली चाहि दिय मते मुहि रक्षित जन आश्रा कली तोते। जेते बेले जाहा मागो करुथिबि इच्छा जगत जननी पूर्ण कर मन वांछा। मो प्रति करुणा जेबे न करिबु तुहि भव सागरे भासिबि सीना धंदी होई। तुहि न फेडिले दुख आनके फेडिब दासनाश गले निंदा तोहर होइब। तुहि मोर माता पिता तु इष्ट देवता तुहि मोर भाई बंधु तु रक्षा करता। तोर पाद बिनु मोर अन्य गति नाही विपद भंजनी मागो मोते कर त्राही। एबे आसंतु आरंभ करिबा पद्म पुराण। आजिर विषय रही सुलोचनार भद्राश्व आरोहण शून्य मार्गे अप्सरा सहित भेट एवं इंद्रजाल विद्या ग्रहण। एते बोली बेघे अस पिठी रे चढ़िला शून्य घेनी जाओ बोली अशोक कहिला। पक्षीराज प्राय उड़ी गला अशोबर शून्य मार्गे रही कन्या करई विचार। जेबे पिता राज्य को मु बाहुड़ी न जीवी सेमानंक मुख चाहि कि बोली बोलिबी। मरण ठारू तो लाज अधिक अटई आबरत हि कि मोर जीवन जोगाई। एबे काहे जीवी मोहि असे चढ़िण दश दिग अंधकार दिशु अछि पूर्ण। माधव बिहुने वृथा मोहर जीवन निश्चय प्राण हराइबी ए सत्य वचन। पूर्वे जहा अर्जी अछि भुंजीबी अवश्य गंगा क्षेत्र मध्य देवई जे मुझास। पुण्य क्षेत्रे प्राण तेजी पातक नासिबी जन्म जन्मांतरे माधव को मूल भीबी। ए जन्मे ताहार काहू होइब जे भेट अकारणे करिबी आत्मा छोटपट। विचारिला से माधव पुणी विद्याधर प्रचेष्टा सहित नेकी स्नेहरे मोहर। गंगा सागर को जाई मूर्छिन पारिण मोहर निमंते नेकी छाड़ती से प्राण। नपुण प्रांतरे कथा एही रूपे होई तीन जनकर हत्या मो कंधे बसई। सबु रूपे कथा तो हेला विचार वैराग्य मो प्राण देवा नुहई देवार। जेबे गंगा सागर रे छाड़िबी जीवन एतिनिंक हत्या लभी नरके बिलीन। एबे गंगा सागर तीर्थ को मुझीबी माधव लभिबा पाई तपस्या करिबी। तपरे गंगा को तोषी मागी बई बर
ଏ ଜନ୍ମେ ମାଧବ ଭର୍ତ୍ତା ହେବ ଆଜ୍ଞା କର। ମୋ ବିରହେ 3 ଜଣ ଯିବେ ମରିବାକୁ, ଯଦି ଗଙ୍ଗା ସାଗରେ ମୁଁ ଭେଟିବି ତାହାଙ୍କୁ। ଦେଖିଲେ ସେ ପ୍ରଚେଷ୍ଟାକୁ ବନ୍ଦୀରେ ରଖିବି, ଉଚିତରେ ଶାସ୍ତି ଦେଇ ପ୍ରାଣ ନ ମାରିବି। ଯେବେ ବିଦ୍ୟାଧରକୁ ମୁଁ ତହିଁ ଦେଖି ବଇଁ, ଜ୍ଞାନ ତାକୁ କହିବି ସେ ଜୀବ ଜ୍ୟୋତି ହୋଇ। ଦୈରାଗୀ ହୋଇ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ସେ ଲଭିବ, ସେ ଗଙ୍ଗା ସାଗରେ ବସି ତପସ୍ୟା କରିବ। ଗଙ୍ଗା ଦେବୀ ପ୍ରସାଦରୁ ମାଧବ ଦେଖିଲେ, ବିଭା ହୋଇ ସୁଖ ଭୋଗ କରିବି ତା ତୁଲେ। ଏମନ୍ତ ବିଚାରି ଗୁଣା କରର କୁମାରୀ, ଭଦ୍ରାସକୁ ଚାହିଁ କରି ବଚନ ଫୁଙ୍କାରି। ବୋଇଲା ହେ ଅଶୋବର ବେଗ ହୋଇ ଯାଅ, ଗଙ୍ଗା ସାଗରରେ ମୋତେ ପ୍ରବେଶ କରାଅ। ଶୁଣି ଅଶୋବର ତହୁଁ ବେଗ ହୋଇଗଲା, ଗଙ୍ଗା ସାଗର ନିକଟେ ତଳକୁ ଖସିଲା। ଦେଖିଲା ସ୍ୱର୍ଗକୁ ଆସିଥିଲା ଅପସରି, ଯାଉଅଛି ଗଙ୍ଗା ସାଗରରେ ସ୍ନାନ କରି। ଭଦ୍ରାସ ପିଠିରେ ସୁଲୋଚନା ଅଛି ବସି, ଆକାଶ ତଳକୁ ଅଶ୍ର ପଡ଼ୁଅଛି ଖସି। ଦେବସ୍ତ୍ରୀ ସୁଲୋଚନା ସଙ୍ଗେ ଭେଟ ହେଲା, କାହୁଁ ତୁ ଅଇଲୁ ଅପସରା ପଚାରିଲା। କାହାର ଦୁହିତା ତୁ ଗୋ କେତୋହର ବର, ମଙ୍ଗଳର ସୂତ୍ର କିମ୍ପା ବାନ୍ଧିଅଛୁ କର। ଏକା ହୋଇ ଶୂନ୍ୟ କିମ୍ପା କରୁଛୁ ଗମନ, ତୋହର ଚରିତ ମୋତେ କହ ଗୋ ବହନ। ଶୁଣେ ସୁଲୋଚନା କର ଯୋଡ଼ିଣ କହି, ଅନୁଗ୍ରହ କର ମୋତେ ଅନାଥା ଗୋମୁହିଁ। ଯାହା ପଚାରିଲ ମୋତେ ସାବଧାନେ ଶୁଣ, ଉଦ୍ଧରିଣ ଧର ମୋତେ ଏ ଘୋର କଷଣ। ପ୍ଲକ୍ଷ ଦୀପ ଗୁଣା କର ରାଜାର ମୁଁ ଝିଅ, ସୁନ୍ଦର ସ୍ୱରୂପ ମୋର ଦେଖୁଅଛ ଦେହ। କନ୍ୟା କାଳ ଜାଣି ମୋତେ ପିତା କଲା ବର, କୁଶାଦି ପଚାରୁ ମନୋହରର କୁମର। ବିଦ୍ୟାଧର ବୋଲି ନାମ ଅଟଇ ତାହାରି, ପ୍ରବେଶ ହୋଇଲା ସେହି ବର ବେଶ ଧରି। ସେ କାଳରେ ଜମ୍ବୁଦ୍ୱୀପ ବିକ୍ରମ ରାଜନ, ମାଧବ ନୃପତି ବୋଲି ତାହାର ନନ୍ଦନ। ମୋହର ସୁନ୍ଦର ଗୁଣ ଶୁଣି ନୃପବର, ପାର ହୋଇ ଅଇଲା ସେ ଦୁଷ୍ଟର ସାଗର। ବୋଇଲା କତ ସୁନ୍ଦର ରୂପ ଗୁଣ ଶୁଣି, ସମୁଦ୍ରକୁ ପାର ହୋଇ ଅଇଲି ତରୁଣୀ। ମୋତେ ତୁ ବରଣ କର ଏ ସତ୍ୟ ବଚନ, ନହିଲେ ଅବଶ୍ୟ ମୁହିଁ ତେଜିବି ଜୀବନ। ତାହା ଶୁଣି ମୋର ତାକୁ ବଢ଼ିଲା ମୁହାସ, ପିତା କରିଥିବା ବର ହୋଇଲା ପ୍ରବେଶ। ଦୁଇ କଥା ବିଚାରି ମୁଁ ସ୍ୱୟଂବର କଲି, ବାମ ଭୁଜ ଉପରକୁ ଟେକିଣ ରହିଲି। ବୋଇଲି ମୋ ଭୁଜ ଧରି ଶୂନ୍ୟରେ ଯେ ନେବ, ସେ ପୁଣି ମୋହର ଭର୍ତ୍ତା ଅବଶ୍ୟ ହୋଇବ। ପିତା ବୋଲି ନ୍ୟାସ୍ତି କରି କଲି ଦୃଢ଼ ବ୍ରତ, ବୋଇଲେ ମୋ ଭର୍ତ୍ତା ହେବ ଧରି ନେଲେ ହସ୍ତ।
विद्याधर बर बेशे बेदी परे थिला काल निद्रा माधवर नयने घारिला अभाग्य अर्जिलीहीन कर्म जे मोहर प्रचेष्टा बोलीण थिला माधव चाकर देखिला माधव से काले जे ए निद्रारे तार अस चढ़ी आसी मिलिला शून्य रे काम भुज धरी मते शून्य रे आनिला असरे बसाई कांची नगर रे मिलिला बोइला मो माधवर चाकर अटई आसी न पारिला ताकू निद्रा अछि मोही बोइला गोरती दियो भर्ता मु तोहर मोह बिनु आन तोर नाही प्रतिकार एते बोली मोते बड़ जंजाल से कला ताहा शुणी निज ज्ञान देहु मोह जिला घोर विपत्ति रे चिंता कली नारायण दुस्सह संकट प्रभु फेड़ मो कषण कपटरे ताहाको मु संगु दूर करी कररु कंकण देई नगर को पेशिली बोइली तू विभा संचा किणी घेनी आस विभा होई मोर संगे कर अभिलाष मूर्ख प्रचेष्टा ता शुणी गला नगर को प्राण देवी आइले मो गंगा सागर को जेबे प्राण छाड़ीबी मु से गंगा सागरे भर्ता पुणी माधव जे हेब जन्मांतरे एबे गंगा हरि मते अनुग्रह कले तुम्भर संगरे आनी भेट कराइले देख मो मंगल सूत्र जुबा सुकुमारी जे मते देखिब सेही नेब बळे धरी एते कही कांदी पादे पड़िला ताहार बोइला मते संकट उद्धरिण धर तुम्भर दर्शने मोर खंडिला दुर्गति बर दियो माधव जे हेउ मोर पति तपस्या करिबी जाई से गंगा सागरे माधव को बर करी देबु तुम रे शुणी देवी अपसरी दया ताकू कला ए जन्मे माधव बर हेउ तो बोइला इंद्रजाल विद्या तांकू देला अपसरी बोइला पुरुष रूप हुओ तू सुंदरी सुसेन राजा को जाई भेटी न रहिबू चंडालु मारी ताहार दुहिता लभिबू पवित्र धार्मिक अटे सेही समवंशी ताको सेवा कर गंगा सागरे तू बसी प्रचेष्टा को देखी प्राणे विनाश करिबू स्वामी द्रोही पामरर मुख न चाहिबू विद्याधर देखी तांको दिव्य ज्ञान कही तपस्या करिब गंगा सागरे से रही माधव कुल भीण तू होइबू संतोष सेही गंगा सागर रे रही कर वास नारायण भक्त भावे दुहे देव मन अंतेण बसिब जाई वैकुंठ भुवन एते कही स्वर्ग पसरा बेगे गला सुलोचना इंद्रजाल विद्या जे पाइला त्रैलोक्य मोहिनी गंगा देवीर चरण विप्र नीलांबर दास
पशिला शरण। इति श्री पद्मपुराणे क्रियायोगसार हरिभक्ति रत्नमाला कथा प्रबंधे सुलोचना अप्सरा संवादे इंद्रजाल विद्याग्रहणे नाम अष्टम अध्याय। नवम अध्याय सुलोचनार पुरुष वेश धारण, सुषेण राज्ये प्रवेश और वीरवर नामे परिचय प्रदान। ईश्वर बोलती तुम्भे शुण गो पार्वती, क्रिया जोग सार शुणी हुओसी मुकती। सुलोचना इंद्रजाल विद्या से पाइला, स्वर्ग अपसरा ताको बर दे गला। मने विचारिला स्त्री रूपे मुहि गले, सुषेण नृपति लोभ करिब देखिले। स्वभावे अबोला मुहि जुबा सुकुमारी, देवता देखिले मते लोभे नेब धरी। ए रूप लुचाई माया पुरुष होइण, रहिबि मुए राज्यकु सुसेवा करिण। एते बोली इंद्रजाल विद्या सुमरिला, सेहि क्षणी राजपुत्र प्राय देखा गला। अशकुआरोही शक्ति धइला हस्तरे, प्रवेश होइला जाई सुषेण राज्ୟରେ। बसिअछि सभा मध्ये सुषेण राजन, देखि पचारिला काहू होइल आपण। के बण देशु होइल कि नाम तुम्भर, कि कारणे आसिअछ कह मो आगर। राजा कथा शुणिण से कहई वचन, दीपांतरु आसिअछि मु राजनंदन। वीरवर बोली नाम अटई मोहर, सेवा करी रहिबि मु तुम्भर छामुर। राजा बोइले तुम्भर अछई कि गुण, केउ विद्यामान करे अट हे निपुण। बोइला से शस्त्र शास्त्र विद्या मु जाणई, जेते को साध्य सबु साध्य ही करई। सेवा करी रहे मोहि जाहार पाखरे, सर्वदा विपत्ति नहे ताहार राज्ୟରେ। मते रखिथिले किछि नाही तो विपत्ति, स्वामीर दोरहा मोहि न हुए नृपति। आश्रय करी रही थाए मु जाहा ठावर, महाबली शत्रु तार करई संहार। शुणिन सुषेण राजा आनंद होइला, वर्तन करिण वीर बरकु रखिला। बोइला मो राजे करी भल लोकपण, भल मंद सबुंकर बुझिब आपण। गंगा सागर कूଳରେ अछि मोर घर, तहिरे तू बसा करी रह वीरवर। शुणी से हर से जाई से घरे रहिला, राजर से भल मंद समस्त बुझिला। रहिला से वीरवर माया रूप धरी, विश्वासी चाकर आपे रखी दुई चारि। नित्य गंगा सागर रे स्नान दान करी, भजे गंगा नारायण श्री हरि मुरारी। बोइला हो गंगा देवी कर अनुग्रह, सब पाप नाशी मते माधव को दिय। भदेव कपिल ऋषि होई कृपावान, भर्ता जक दिय मते माधव राजन। दैव बामरु तार
ବିଚ୍ଛେଦ ମୁହେଲି ତାକୁ ଲଭି ନ ପାରିଲି ତୁମ୍ଭ ଆଶ୍ରେ କଲି ଏମନ୍ତ ବୋଲିଣ ଗଙ୍ଗା ପାଦରେ ପଡ଼ଇ ଶିବ ଗଙ୍ଗା ନାରାୟଣ ହୃଦୟରେ ଭାବଇ ଗନ୍ଧ ପୁଷ୍ପ ଧୂପ ଦୀପ ନୈବେଦ୍ୟ ଦେଇ ଗଙ୍ଗା ସାଗର କୂଳରେ ଜପେ ଗଙ୍ଗା ଧ୍ୟାଇ ଏହି ରୂପେ ନିରନ୍ତର ଧ୍ୟାଇଲା ଗଙ୍ଗାକୁ ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଣ ଦେବୀ ଆଜ୍ଞା ଦେଲେ ତାକୁ ଯେତେ କଥା ବିଚାରି ନଥିଲୁ ତୁ ମନରେ ବେଗେ ସେ ହୋଇ ସିଦ୍ଧ ଏ ଗଙ୍ଗା ସାଗରେ ଏହି ନିକଟରେ ତୁହି ମାଧବ ଭେଟିଣ ଚିରକାଳ ଥିବୁ ଗଙ୍ଗା ସାଗର ତୀରେଣ ତହୁଁ ହରି ଭକ୍ତି ଜାତ ହେବ ଯେ ତୁମ୍ଭର ଦେହାନ୍ତେ ବସିବ ଯାଇ ନାରାୟଣପୁର ଶୁଣି ସୁଲୋଚନା ତହୁଁ ଆନନ୍ଦ ହୋଇଲା ନିସ୍ତରିଲି ଗଙ୍ଗା ଦେବୀ ଉଦ୍ଧର ବୋଇଲା ବିଚାରିଲା ଏବେ ଗଙ୍ଗା କୂଳେ ଜଗାଇବି ଅଇଲେ ମାଧବ ଆଦି ସବୁଙ୍କୁ ଭେଟିବି ଚାକରେ କହିଲା ଗଙ୍ଗା କୂଳ ଜଗିଥିବ ଯେ ଆସିବେ ଝାସିବାକୁ ଧରିଣ ଆଣିବ ପ୍ରଚେଷ୍ଟା ମାଧବ ବିଦ୍ୟାଧର ତିନି ଜଣ ଅବଶ୍ୟ ଏ ଗଙ୍ଗା ତୀରେ ଝାସିବେ ଆସିଣ ନିରନ୍ତରେ ଗଙ୍ଗା ତୀରେ ଜଗି ବସିଥିବ ଏମାନେ ଅଇଲେ ଧରି ଏଠାକୁ ଆଣିବ ଶୁଣି ସବୁ ଚାକର ଯେ ଆନନ୍ଦ ହୋଇଲେ ଗଙ୍ଗା ସାଗର ତୀରରେ ଜଗିଣ ବସିଲେ ଛଦ୍ମବେଶୀ ବୀରବର କର୍ତ୍ତୁକ ଗଣ୍ଡାବଧ ଏହି ରୂପେ କିଛି ଦିନ ଗଲା ଯେ ତହିଁରେ ମହାବଳୀ ଗଣ୍ଡା ଆସି ରହି ସେ ରାଜ୍ୟରେ ତା ଗର୍ଜନ ଶୁଭେ ଯେହ୍ନେ ପ୍ରଳୟର କାଳ ପୃଥ୍ୱୀ ଟଳମଳ କମ୍ପେ ଗିରି ସିନ୍ଧୁ ଜଳ ବହୁତ ଦେଶ ପାଟଣା ଗ୍ରାମ ସେ ଭାଙ୍ଗିଲା ଗୁରୁ ବିପ୍ରଜନ ରାଜ୍ୟ ସକଳ ମାଇଲା ରାତ୍ରି ଆସି ନଗ୍ରେ ପଶି ମନୁଷ୍ୟ ମାଗଇ ଦିବସେ ଗଙ୍ଗା ସାଗର ତୀରରେ ଶୁଅଇ ଗିରି ପ୍ରାୟ ଅଟେ ଖଣ୍ଡା ଖଡ଼ଗ ମେରୁ ଶୃଙ୍ଗ ବଜ୍ର କଠିନ ତାର ଅଟେ ସର୍ବ ଅଙ୍ଗ ପାଦଘାତେ ବନଗିରି କରେ ସବୁ ଦୁଇ ନଗ୍ରମାନ ଉଡ଼ି ଯାନ୍ତି ନିଶ୍ୱାସ ବାତର ଦେଖି ସବୁ ରାଜ୍ୟ ଲୋକେ ପଳାଇ ଅଇଲେ ରାଜାର ନିକଟେ ଆସି ସମସ୍ତେ କହିଲେ ନଗର ଭାଙ୍ଗିଣ ସବୁ ଏକାକାର ହେଲା ଦେଖିଣ ସୁଷେଣ ରାଜା ମହା ଚିନ୍ତା କଲା ମନରେ ସୁଷେଣ ରାଜା କଲା ବିଚାର ଡକାଇ ଆଣିଲା ଗଙ୍ଗା ତଟୁ ବୀରବର ସୁଷେଣ ବୋଲଇ ଶୁଣ ବୀରବର ମଣି ବଡ଼ ଶତ୍ରୁ ଉପସ୍ଥିତ ହେଲା ମତେ ପୁଣି ମେରୁତୁଲ୍ୟ ଗଣ୍ଡାବର କାହୁଁ ଅଇଲା ନଗର ପାଟଣା ଜନ ସମସ୍ତ ମାଇଲା ମେରୁ ଶୃଙ୍ଗ ପ୍ରାୟ କତା ଖଡ଼ଗ ଦିଶଇ ପାଦଘାତେ ବନଗିରି ସମସ୍ତ ନାଶଇ ଘୋର ଧ୍ୱନି करे ଯେନେ ମେଘର ଗର୍ଜନ ନଗ୍ରମାନ ଉଡ଼ିଯାଏ ନିଶ୍ୱାସ ପବନ ସକଳ ସୈନ ଯାକ ମୋର କଲା ନାଶ
उजाड़ होइला से पाटणा नगर देश केमते करिबी मते बुद्धि न दिशई तोर उपाय रे नाश होई बकी सेही कहिछु पूर्वरे मुहि अटे महावीर सकल साध्य साध्य करिबी तुम्भर शुणे न से वीर बर कहि बचन काहे गंडा अछि कहि दियो हे बहन एते कहि भद्रासकु आरोहण कला हाथे शक्ति घेनी बेगे बाहर होइला आगरे ताहाकु जणे नेला कढ़ाइना कहिला गंडा सोइछि गंगार तीरेण पर्वत समान सोई अछि गंडा बर विकटाल दंत तार मुख भयंकर अस चढ़ी वीर बर शून्य रे रहिला रे रे कार करी कोपे गंडा को डाकिला बोइला रे दुष्ट गंडा महापापी बर किंपा नाश कलु कह पर जानगर तो बहुत गोरु विप्र जन नाश कलु सेही पात करू जान तू ही नाश गलु एही पाप वृक्षे तोर फलिला कफल तोर मु एही क्षणी पुराई बेकाल पेसिलु जाहाकु मारी तू ही जमपुरी करिबी ताहांक संगे भेट जे तोहरी उठरे पामर किंपा सोईछु धरणी महानिद्रा कराइबी तोते ही क्षणी शुणी से उठिला गंडा करिला गर्जन क्रोधे तंभा प्राय करी बुलाई नयन धूली रे धूसर अंग अटे महाबली उठी देह झाड़ी दियंते कंपे मही स्थली कोपे गंडा बोली गर्व करू मो आगर एक्षणी पंचत्व प्राप्त हेबु रे पामर ए मोहर घोर ध्वनि अति दारुण शुणिण मलेणी कोटि कोटि नरगण प्रलय अनंत प्राय अटे मोर देह एथे झास देबाकु आसिछु किंपा कह एते कही घोर रड़ी गोटाए छाड़िला आकाश की भांगी भूमि उपरे पड़िला सिंधु जल कला किबा कूल कुलंगल महाबाते वृक्ष प्राय कंपई गगन पदाघाते कंपिला जे सप्त दीपा मही शून्य को चाहिण गंडा डेण उठई शून्य डेई गंडा उठी गला बहु दूर न पाई वीर को खसी पड़िला भूमिर शून्य वीर बर को से न पारिला जिणी निर्बल होइला भूमि तले पड़ी पुणी देखि ताहा वीर बर महाकोप कला सकति बुलाई क्रोधे गंडा को माइला से सकति बाजी गंडा हृदे फुटी गला गर्जी से ही प्राण छाड़ी भूमि रे पड़िला मरिबा बेलरे गंडा गड़ी छाड़िला सप्तदीपा पृथ्वी सप्त सागर कंपिला से गंगा सागर गंडा छाड़िला जीवन मृत्युपिंड पड़िला ता पर्वत समान पूर्व जन्मे से गंडार जेते पाप थिला
ଗଙ୍ଗା ସାଗରରେ ମରି ସକଳ ନାସିଲା। ଗଣ୍ଡାର ଦିବ୍ୟ ରୂପ ଧାରଣ ଓ ପୂର୍ବ ବୃତ୍ତାନ୍ତ କଥନ। ଜନ୍ମ ହେଲା ଗଣ୍ଡା ଠାରୁ ଦିବ୍ୟ ଯେ ପୁରୁଷ, ଉଦିତ ଆଦିତ୍ୟ ପ୍ରାୟ ଦିଶ ଇତା ବେଶ। ରଥ ଘେନି ବିଷ୍ଣୁ ଦୂତେ ବୈକୁଣ୍ଠ ଇଲେ, ସେହି ପୁଣ୍ୟ ପୁରୁଷର ଆଗେ ଉଭା ହେଲେ। ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ପଦ୍ମ ତୁଳସୀ ଭୂଷଣ, କଣ୍ଠେ ବନମାଳା ଶୋହେ କୌସ୍ତୁଭ ହୃଦେଣ। ମହାପୁଣ୍ୟବନ୍ତ ଯେଣୁ ସେ ପ୍ରାଣୀ ଅଟଇ, ରଥର ଉପରେ ତାକୁ ବସାଇଲେ ନେଇ। ତାହା ଦେଖି ବୀରବର ଚକିତ ହୋଇଲା, ଅସ ଚଢ଼ି ଆସି ତାର ନିକଟେ ମିଳିଲା। କର ଯୋଡ଼ି ବୀରବର କହି ବଚନ, କେତୁମ୍ଭେ ପୂର୍ବରେ ହୋଇଥିଲ ଗଣ୍ଡା ଜନ୍ମ। କେବଳ ପାପରୁ ପଶୁ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲା, କେଉଁ ପୁଣ୍ୟ ଯୋଗୁଁ ଏବେ ମୁକ୍ତି ଲଭିଲା। ଦିଶୁଅଛ ପୁଣ୍ୟବନ୍ତ ସେବକ ବିଷ୍ଣୁର, ସକଳ ବୃତ୍ତାନ୍ତ ତୁମ୍ଭେ କହ ମୋ ଆଗର। ସେ ପୁରୁଷ ବୋଇଲା ତୁ ଶୁଣରେ ସୁନ୍ଦରୀ, କପଟେ ପୁରୁଷେ ରୂପ ଅଛୁ ସିନା ଧରି। ସମସ୍ତ ଜାଣିଛି ମୁହିଁ ତୁମ୍ଭର ଯେ କଥା, ପ୍ରକ୍ଷ ଦ୍ୱୀପେ ତୁହି ଗୁଣା କରର ଦୁହିତା। ସୁଲୋଚନା ବୋଲି ନାମ ଅଟଇ ତୋହର, ତ ସମାନ ସ୍ୱଭାବତୀ ନାହିଁ ତିନି ପୁର। ପିତା ତୋର କୁଶ ଦ୍ୱୀପେ କରିଥିଲା ବର, ଚାରୁ ମନୋହର ନର ପତିର କୁମର। ବିଦ୍ୟାଧର ବୋଲି ନାମ ଅଟଇ ତା ଜାଣ, ବର ବେଶେ ବସିଥିଲା ବେଦୀ ଉପରେଣ। ଜମ୍ବୁଦ୍ୱୀପ ତାଳ ଧ୍ୱଜ ନଗରେ ସେ ସ୍ଥିତି, ବିକ୍ରମ ରାଜାର ସୁତ ମାଧବ ନୃପତି। ଜମ୍ବୁଦ୍ୱୀପ ତାଳ ଧ୍ୱଜ ନଗରେ ସେ ସ୍ଥିତି, ବିକ୍ରମ ରାଜାର ସୁତ ମାଧବ ନୃପତି। ତାକୁ ଦେଖିବାକୁ ତୋର ସଖୀ ଥିଲା ଯାଇ, ଦେଖି ଅଇଲା ସେ ଚନ୍ଦ୍ରକଳା ଆଗେ କହି। ତୋହର ସୁନ୍ଦର ଗୁଣ ଯେତେକ ଯେ ଥିଲା, ଚନ୍ଦ୍ରକଳା ମାଧବକୁ ସକଳ କହିଲା। ଶୁଣି ଅତି ଉଚାଟ ଯେ ହେଲା ନୃପବର, ଏହି ଅସ ଚଢ଼ି ପୁଣି ହୋଇଲା ତ ପୁର। ପ୍ରାଣ ଆଶା ଛାଡ଼ି ସେହୁ ସିନ୍ଧୁ ପାରି ହେଲା, ତାକୁ ଦେଖି ହୃଦେ ତୋର କରୁଣା ଜନ୍ମିଲା। ନିୟମ ତୁ କଲୁ ବାମ ଭୁଜ ଟେକି କରି, ଶୂନ୍ୟରେ ଯେ ମାତେ ନେବ ଶୋଇବି ତା ନାରୀ। ଏମନ୍ତ ନିଶ୍ଚୟ କରି କଲୁ ସ୍ୱୟଂବର, ଦୈବ ଭିଆଣ ଥିଲା ସଂକେତ କାଳର। ମାଧବ ନୟନେ କାଳ ନିଦ୍ରା ସଞ୍ଚାରିଲା, ତୋହର ନିକଟେ ସେହି ପ୍ରବେଶ ନହିଲା। ପ୍ରଚେଷ୍ଟା ବଲିଣ ଥିଲା ତାହାର ଚାକର, ତୋତେ ହରି ଘେନି ଗଲା ବସାଇ ଅସର। ପିତାର ଅବଜ୍ଞା ତୋତେ ଫଳିଲା କଜାଣ, ସେ ସଙ୍କଟୁ ପାରି କଲେ ଦେବ ନାରାୟଣ। ଅପସରି ଠାରୁ ମାୟା ବିଦ୍ୟା ତୁ ଶିଖିଲୁ, ସ୍ତ୍ରୀ ଅଙ୍ଗ ଲୁଚାଇଣ ପୁରୁଷ ହୋଇଲୁ। ସେ ବୋଇଲା ମାଧବକୁ ପାଇବୁ ନିକଟେ,
सुषेण को भेटी तू ही रही गंगा तटे मते मारी संसार रे रखिलु तू कीर्ति तोह घेनी होइला मो बैकुंठ गति एबे जाई राजा झियो विभात होइबु माधव नृपति को तू निकटे भेटिबु परम वैष्णव से ही माधव टई प्रत्यक्षारे विष्णु से जनमी अछई पतिव्रता मानकर तू ही शिरोमणि लक्ष्मी अंशे जात होई अछु ए धरणी एही गंगा सागर रे तुम्भे दुहे थीव गंगा नारायण भोजी पाप विनाशिव पुत्र नाती बहुत जे हेब तुम्भ वंश देहांते पाइब दुहे बैकुंठ बास ए मोर वृत्तांत तु गो पचारिलु जाहा सावधान शुण मुहि कहुअछि ताहा पूर्वे मु भारत खंडे सूर्य वंशे जात धर्मस्थदि राजा बोली नाम मो विदित धर्म स्वरूपिणी बोली भारी जामोहरी पतिव्रता सुंदर से सत्कुल कुमारी पुत्र नाती बहुत जे होइला मोहर यज्ञ करी दान देली बहुत पृथ्वीर धर्म रूपे जन प्रजा संसार पालिली 400 बरस नृपति होइली पूर्व पापरु दैव हेला मोते बाम पाषाणक संगे पड़ी हेली मति भ्रम वेदांत जे धर्म मार्ग सकल छाड़िली ब्राह्मण मानक दान वृत्ति मुहरिली सकल दान शासन हरिलई मुहि जेथिला पूर्वर धन गला भस्म होई अमान्य कलहि मोहि देखी साधु जन सेमाने परे मते कले अकल्याण पड़िला जे विप्रकोप साप मो उपर राजश्री संपत्ति जे हेला सबु चूर महाघोर नळम हृदय दहिला नरकरे पड़िली सबु कर्म नाश गला दुख क्लेश भोग करी अल्प दिन थिली धर्महीन होई पुणी पंचत पाइली जमदूते आसी मोते आंटे बांधि नेले दुर्गम पथरे पुणी बहुत माइले जमर आगरे नहीं देले बांधि करी देखी महाकोप कला काल दंडधारी तंभा चक्र प्राय बेनी चक्षु बुलाइला चित्रगुप्तंकु डाकी वचन बोइला बोइला ए पापी राजा मोहि मंडलर एहा पाप पुण्य बुझी कह मो आगर शुणे चित्रगुप्त दुहे पांजिकी चाहिए पाप पुण्य बुझी जम आगर कहिले एहि नृपतिर पुण्य थिला क बहुत एका घोर पात करे सबु हेला होत पाषाणक संगे पाप वृद्धि शिखिला ब्रह्म निंदा करी विप्र वृत्ति हरिला कोपे जम बोइला हो शुण मंत्री दुई
ବ୍ରହ୍ମ ହତ୍ୟା ମହାପାପେ ମଗ୍ନ ହେଲା ଏହି। ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ ଦାନ ବୃତ୍ତି ସବୁ ବ୍ରହ୍ମୋତ୍ତର। ଶାସନ ସହିତ ପୁଣି ହରିଲା ପାମର। କୋଟି କୋଟି କଳ୍ପ ଯୁଗ ନର୍କେ କରୁ ବାସ। ଏହି ମହାପାପୀ ରାଜା ହରିଛି ବ୍ରହ୍ମସ୍ୱ। ଆପଣେ ବିପ୍ରଙ୍କୁ ଦେଇ ଯେ ଦାନ କରାଇ। ଶତକୋଟି ଯୁଗ ସେହି ନର୍କରେ ପଡ଼ଇ। ଯେ ରକ୍ଷା କରଇ ଦେଲା ଦାନକୁ ପରର। କୋଟିଏ ଗୁଣର ଫଳ ପାଇ ସେ ଦାନର। ଦେବତା ବ୍ରାହ୍ମଣ ବୃତ୍ତି ଯେ ଜନ ହରଇ। କୋଟି କଳ୍ପ ଯାଏ ନର୍କୁ ଉଦ୍ଧାର ସେ ନହି। ଦୂତଙ୍କୁ ବୋଇଲା ଯମ ୟାକୁ ଘେନି ଯାଅ। ପୂତିଗନ୍ଧ ନର୍କେ କୋଟି ଯୁଗ ଭୋଗ ଦିଅ। ଶୁଣି ଯମଦୂତେ ମୋତେ ଆଣ୍ଟେ ଘେନି ଗଲେ। ପୂତିଗନ୍ଧ ନାମେ ନର୍କ କୁଣ୍ଡେ ପକାଇଲେ। ଶତକୋଟି କଳ୍ପ ଭୋଗ କଲଇଁ ତହିଁରେ। ପୁଣି ନେଇ ଜନ୍ମ ଦେଲେ ଗଣ୍ଡାର ଯୋନିରେ। ଗଣ୍ଡା ରୂପେ ହେଲି ମର୍ତ୍ତ୍ୟ ମଣ୍ଡଳରେ ଜାତ। ପ୍ରାଣୀମାନଙ୍କର ହିଂସା କଲଇଁ ବହୁତ। ଗୋବ୍ରାହ୍ମଣ ଆଦି ମୁହିଁ ନାସି ଜୀବମାନ। କୋଟି କୋଟି ହତ୍ୟା ପୁଣି କଲି ସଂସାରେଣ। ଏବେ ଶୁଭ କର୍ମ ଆସି ହୋଇଲା ମୋର। ତୋର ହାତେ ମଲି ଗଙ୍ଗା ସାଗରର ତୀର। ମୋର ଚରିତ ଯାକ ଶୁଣିଲ ସୁନ୍ଦରୀ। ମୁକତି ଲଭିଲି ଯିବି ବଟ ବୈକୁଣ୍ଠପୁରୀ। ଏ ଗଙ୍ଗା ସାଗର ତୀର୍ଥ ଦେବଙ୍କୁ ଦୁର୍ଲଭ। ଏଥେ ମଲେ ଶ୍ରୀହରିର ପୁର ହୁଏ ଲାଭ। ଏତେ ପାପ ଭୁଞ୍ଜି ମଲି ଗଙ୍ଗା ସାଗରେ। ଏବେ ବସି ବଇଁ ଯାଇ ବୈକୁଣ୍ଠପୁରେ। ତୁହି ଆଶ୍ରେ କରିବୁ ଏ ଗଙ୍ଗା ସାଗରକୁ। ପାପ ନାଶୀ ଭର୍ତ୍ତା କରି ଲଭ ମାଧବକୁ। ଯାଅ ସୁଲୋଚନାପୁର ମନୋରଥ ତୋର। ତୋ ପୁଣ୍ୟ ମୁଁ ଯାଉଅଛି ବୈକୁଣ୍ଠପୁର। ଶୁଣି ସୁଲୋଚନା ତାର ପାଦରେ ପଡ଼ିଲା। ଅସର ପିଠିରେ ବସି ହର ସେଣ ଗଲା। ବିଷ୍ଣୁ ଦୂତେ ରଥେ ତାକୁ ବସାଇଣ ନେଲେ। ପରମ ଆନନ୍ଦ ସୁଖ ବୈକୁଣ୍ଠ ଦେଲେ। ବୀରବର ସୁଷେଣ ରାଜ୍ୟ ପ୍ରବେଶ ଓ ଜୟନ୍ତୀ କନ୍ୟାର ସହିତ ବିବାହ। ବୀରବର ସୁଷେଣ ପାଶରେ ଯେ ମିଳିଲା। ନମସ୍କାର କରି ଗଣ୍ଡା ମାଇଲି ବୋଇଲା। ଶୁଣି ହରଷ ହେଲା ସୁଷେଣ ନୃପବର। ବୋଇଲା ଝିଅକୁ ବିଭା ଦେବି ଆହେ ବୀର। ସକଳ ସାମଗ୍ରୀ ଆର ଦିନ ଭିଆଇଲା। ଜୟନ୍ତୀ ନାମେଣ କନ୍ୟା ବିଭା କରାଇଲା। ପୁରୁଷ ଆକୃତି ହୋଇଥିଲା ସୁଲୋଚନା। ବିଭା ହୋଇ ଘରକୁ ଯେ ଘେନି ଗଲା କନ୍ୟା। ଆପଣା ଭୁବନେ ତାକୁ ଯତ୍ନରେ ରଖିଲା। ଏକାନ୍ତେ ବସାଇ ତାକୁ ସକଳ କହିଲା। ବୋଇଲା ମୋହର ବ୍ରତ ଅଛି କିଛି ଦିନ। ଏକଥାକୁ ମନରେ ନ ତୁ ଧରିବୁ ଆନ। ଉପବାସେ ବ୍ରହ୍ମଚାରୀ ବେଶ ହୋଇ ମୁହିଁ। ଗଙ୍ଗା ସାଗରରେ ଇଷ୍ଟ ମନ୍ତ୍ର ଜପେ ରହି।
मनरथ पूर्ण हेले सकल मोहर ए उतारे तोर संगे करिबी विहार शुणी से जयंती कन्या सनमत कला वीरवर ब्रह्मचारी बेशकु धइला प्रभात गंगा सागरे स्नान से करई गंध पुष्प धूप दीपे हरिंकी पूजई गीत बाद्य रात्र रे जे जागर जालिण संतोष कराइला से गंगा नारायण प्रसन्न होइण गंगा ताकू बर देले माधव को बर करिल भतु बोइले शुणिण परमानंद होई वीरवर सबु पाप नासिला से रही गंगा तीर सुलोचना ए प्रकारे 10 दिन गला शुभ दशा सीतार प्रवेश होइला सेहि गंगा नारायण श्री पद्म पुराण विप्र नीलांबर दास पशिला शरण इति श्री पद्म पुराणे क्रियाजोग सारे हरिभक्ति रत्नमाला कथा प्रबंधे गंडाबोध जयंती कन्या विवाहे नाम नवम अध्याय। 10म अध्याय विवाह सामग्री घिनी प्रचेष्टार आगमन और सुलोचना विरहे शोक एवं गंगा सागर को गमन। ईश्वर उवाच एथु अनंतरे कथा शुण गौरी प्रचेष्टा सामग्री पाई गला कांचीपुरी सुवर्ण कंकण नेई नगरे भंगाइला विभार सामग्री जेबे सकल आनिला मनर चंचल बेगे अइला लेउटी जही थिला सुलोचना खोजिण से भेटी मूर्छागत होइण से पड़िला भूमिर ज्ञान पाई कांदई से हृदय छाड़ी कर आहा स्थिर रत्नमणि छाड़ी गलु काहीं धन हानि कर्म मोर पूर्व पुण्य नाही किंपाई न मली मोहि न गला जीवन प्राणर औषधि पुणी घेनी गला आना त्रैलोक्य सुंदरी स्थिर रत्नमणि किबा स्वर्ग देवताए हरि नेले पुणी नहिले बा मन जब असजे चढ़िला पितार राज्य को पुणी लेउटीण गला नहिले बा नग्र जने एकाकी देखिले बड़े सुलोचना को जे धरी घेने गले किंपाई दुर्बुद्धि मुहि एका छाड़ी गली त्रिपुर सुंदरी कि मु व्यर्थे हराइली किंपा मोहिनी चलक ए विचार कली भृत्य छारपति हेबी बोलिण बोइली चंद्रमा बदनी आउ पाइबई काहीं स्वर्ग पसरी मंचे थिला जात होई किबा विमान रे देवे सुने जाउथिले परमा सुंदरी देखी बळे हरि नेले किबा से माधव विद्याधर को न पाई आत्माघाते मला से बैरागी होई स्वभावे राजकुमारी पतिव्रता सती सेवक पुरुषे तार न बଳିला मती बोइला न देखी ताकू अशोकेणे गला
किबा निज स्थाने जाई प्रवेश होइला। धिक से विधाता मते देला एते दुख, काहेकि जीवई मुहि चाहिबी बामुख। एमंते प्रचेष्टा कही रोदन करिणा, विचारिला मागिबी मु गंगा सागरेण। महापुण्य क्षेत्र से ही पातक नाशई, जे तहि झासई मन बांछाता पुरई। सुलोचना अर्थे मुहि छाड़िबी फगुण, तेबे जन्मांतरे ताकू लभिबी मु जाण। एही कथा हृदय धरी होइला बाहार, प्रवेश होइला जाई गंगा सागरर। स्नान संध्या सारी हेला तुलसी भूषण, स्तुति कला गंगा कूले करकू जोड़ीण। बोइला भो गंगा शुण सावधान होई, झास देई प्राण त्याग करिबई मुहि। सुलोचना गुणा कर राजार कुमारी, लभिथिली ता विच्छेद होइला मोहरी। एही बर मते आज्ञा दियो ठाकुराणी, जन्मांतरे ताहाकू जे पाइबी मु पुणी। हेमंत कही प्रचेष्टा गंगारे झासन्ते, वीरवर लोक देखी धाइले तुरीते। प्रचेष्टा को धरी नेले वीरवर आगे, चिन्ह बंदी घरे ताकू रखिला से बेगे। विद्याधर सुलोचना विरहे गंगा सागर गमन। एते कही शुण प्लक्ष दीपर चरित, गुणा कर राजा नगरे होइला जे मंत। सुलोचना पिता गुणा कर राजा घर, विभा काले गोल हेला कन्या नेला चोर। बर देशे विद्याधर बसिला बेदीरे, विप्रवरे बसी वाक्य करती तहिरे। दुई राजा सैन्य बल छन्ति उभा होई, हुलहुली शंख बाजे महुरी बाजई। बेदीर उपरे कन्या उभा होइथिला, केही न देखिले हरि शून्ୟରେ केनेला। समस्ते जे गोल कले कन्या नेला चोर, मूर्छा जाई गुणा कर पड़िला भूमिर। ज्ञान पाई हृदय कर ताड़ीण कांदई, आहा सुलोचना केणे छाड़ी गलु तुही। चंद्रमा भली मोहर अल्यला कुमारी, काहे गलु एबे दुख मोते देई करी। केतते हरिण नेला काहे मु पाइबी, केउ आड़े खोजी बई कि बुद्धि करिबी। राजार कांदिबा देखी कांदिले सकल, अंतपुर भितरे जे हेला महागोल। राजा आज्ञा पाई सबु सैन्य बल गले, दश दिगे नाना पथे समस्ते खोजिले। कोटि कोटि होई सैन्य नाना अस्त्र धरी, खोजी खोजी पुणी सर्वे ओइले कफेरी। मंत्री की डाकी न गुणा कल पचारई, कह तुम्भे अदभूते कन्या गला काहीं। शुणी सबु मंत्री माने विचारी कहिले,
ଏଥିର ଚରିତ ଜାଣି ନାହୁଁ ତ ବୋଇଲେ କେବଳ ଏତେ ଲୋକ ଜଗି ବସିଥିଲେ। କନ୍ୟାକୁ କେହରି ନେଲା କେହି ନ ଦେଖିଲେ। କେବଳ ଈଶାପୁ ଜନ୍ମ ଲକ୍ଷିତ ହୋଇଲା। ମନୁଷ୍ୟର ବିଭା ଦେଖି ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନେ ଗଲା। କେବଳ ମାୟା ସୁନ୍ଦରୀ ହୋଇଥିଲା ଜନ୍ମ। ସମସ୍ତଙ୍କୁ ମାୟା କରି ଗଲା ନିଜ ଧାମ। କେବଳ ତିନି ପୁରେ ଦୁର୍ଲଭ ସୁନ୍ଦରୀ। ଲୋଭେ ନାରାୟଣ ଅବା ତାକୁ ନେଲେ ହରି। କେବଳ ସ୍ୱର୍ଗର ସଚି ହୋଇଥିଲା ଜାତ। ବିଭା କାଳ ଜାଣି ହରି ନେଲା ପୁରୁହତ। କେବଳ ଦିବ୍ୟ କାନ୍ତି ଚନ୍ଦ୍ରମା ବଦନି। ନ ପୁଣି ଚନ୍ଦ୍ରମା ଦେଖି ଯାଇଥାଏ ଘେ